राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया। राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, जितनी बार भी सत्संग हो तो प्रेम तै बैठ के नै सुनियो। जो सतगुरु का हुक्म होगा, वो बोल दूंगा। देख, इंसान कुछ नहीं कर सकता, सतगुरु करवा दे। जो भी आया इस संसार में, उन्हें सतगुरु का सहारा लिया था। सतगुरु का सहारा जिन भी लिया, वा नाव डूबी कोनी कदे भी। अरे हम न्यू सोचां, मन्नै तो भक्ति कर ल्यां, मन्नै तो के कर ल्यांगे, मन्नै तो किसे पै भी कोनी बणी। यानी गुरु बढ़ाए सब बढ़े, बलकर बढ़्या न कोय। बलकर बढ़े थे हिरणाकस बरगे, जड़ां मूल तै दिए खोए। ए इंसान, तन्नै सतगुरु वा वस्तु देगा, ना तो तन्नै बेरा सै इस वस्तु का, ना तन्नै यो उरे संसार में सै वा वस्तु, वा सतगुरु देगा तन्नै। अर वा सै नाम। जिसनै भी नाम मिल गया, उसका काम बन गया पूरा। सतगुरु मिलना ही नाम सै असली तो। जिसनै पूरा सतगुरु मिल गया, के ध्यान, के ज्ञान, के सुमरण, के कर लोगे? हमनै ध्यान सै किस चीज का? म्हारो तो ध्यान और कड़े सै। देख ल्यो, सब दिन ध्यान म्हारा रह किस तरह में सै? के हमें सतगुरु में, नाम में, सुमरण में सै कोई ध्यान? जै अगर ध्यान होंदा तो तेरा पासा ही बदल जांदा। म्हारा ध्यान ए कोनी, म्हारा ध्यान ए होरे कड़े सै। जै अगर यो ध्यान टिक गया, अंदर आला ध्यान, तो तन्नै लगाण की जरूरत कोनी पड़ेगी, तेरे आपे धक्के तै लागेगा ध्यान, ओ सै। इब हमें न्यू सोचां, 1 घंटा बैठ लिए, 2 घंटे बैठ लिए, ध्यान में बैठ लिए, के बैठ लिया? 24 घंटे हो सै, 22 घंट्यां में के करे? जै अगर तू 2 घंटे बैठ्या तो उनमें सोच, ओ ध्यान लगा। सतगुरु कह, उसमें तू ध्यान करेगा, चालदे, बैठदे, उठदे। असली ध्यान यो सै। जै अगर तेरा यो ध्यान भी पक गया नी, फेर तन्नै न्यू ध्यान का अपना पता लागण लाग ज्या। ध्यान सै के? ध्यान यो कोनी, 1 घंटा बैठ लिया, 2 घंटे बैठ लिया, के वो ध्यान सै? तेरा मन की बिरती ए कोनी डटै इतणे में तो। तू बैठेगा, तू देखिए तेरी ध्यान कड़े जागा, कड़े रिश्तेदारियां में, कड़े प्यारे प्रसंगियां में, कड़े सत्संगियां में, कड़े कड़े हांडेगा। यो माया रूपी संसार सै, इसमें यो विचार तेरे टिके कोनी, हमें ध्यान कुकर लगा ल्यांगे? विचार हे टेकणा ध्यान सै, जिसके विचार टिक गए, थिर हो गया नी, वो ध्यान सै। फेर तन्नै ध्यान का पता लागण लाग ज्या, ध्यान सै के? ध्यान म्हारा होरे कड़े सै। सब दिन हमें काम के करां सां, वो ध्यान सै। उसमें पूरा ध्यान लगा के करो सो तामें। कोई काम में कमी रंदी हो तो बताओ। खेती का करे सै तो पूरा जमींदार पर ध्यान लगाओ सै तैं, जिद वा जमींदार की खेती पूरी हो सै, तन्नै पता लागे सै, इसा ध्यान राखे सै, इस फसल में यो कीड़ा हो गया, यो अल लाग गया, निगाह राखे सै खूब, वो असली ध्यान सै। जै असल में यो ध्यान तू कर लेगा, अरे सब दिन में तू ध्यान किस चीज का करणा रे? देख, ध्यान सै यो। जै अगर यो ध्यान लगाण लाग गया, फेर तन्नै ध्यान का पता लागण लाग ज्या, ध्यान के चीज सै। सतगुरु या तन्नै समझावै सै, और किसे पर यो वस्तु मिले नहीं गी। और दुकान पर सै कोनी, हमें न्यू सोचां घंटे ताईं आंगलियां दे के नै बैठ ल्यांगे ध्यान में, ध्यान तेरा लागेगा कड़े? ध्यान तो सब दिन देख ले किस चीज में लगाओ सो, ओ सही लागण लाग रह्या सै। इसे तरह तो तेरा ध्यान लगा दिन में, चालदे, बैठदे, उठदे, तेरी निगाह किन्नै सै या देख, यो तेरा मन किन्नै ले जाण लाग रह्या या सोच। जै अगर तेरी सोच बदल गई नी, फेर तन्नै ध्यान का पता लागण लाग ज्या, इंसान तेरे में। तैं तो ऊँ ही भटक्या फिरे था, भटक्या फिरे था। वस्तु दे सै, कहीं वस्तु कहीं खोजे कहीं, किस विध आवै हाथ। क्यों? भेदी लीन्हे साथ। भेदी जिसनै मिल गया नी, भेदी भी मिल्या सै तमनै। भेदी नहीं मिलदा तो तम आड़ै कोनी बैठो। और क्यों थारा ध्यान भी लाग गया सै, सुमरण भी मान्या सै, जित मन्नै पता लाग गया सै। न्यू नहीं सै कदे न्यू सोच कोनी मानदा, सब किमे बन गया, सतगुरु मिल गया, कमी कौन सी रहगी? कमी इतनी है सै, म्हारा पूरा भरोसा करके, म्हारा पूरा सतगुरु से थारा पूरा काम सै। कोई भी काम अधूरा रह्या है कोनी, किसे का रह्या? अर जै अगर यो काम तमनै देखणा सै, करणा सै, यो मार्ग सै करणी का, बातां तै भक्ति नहीं होगी। करणी करोगे जी, तेरे पट खुलदे जाण लाग जांगे अपने आप। तन्नै करण धरण की जरूरत कोनी रहेगी, आगे रास्ता खुलदा जागा, तू चाले जाइए, देख सतगुरु तन्नै वा भेद बतांदा जागा। फिर यो मार्ग तो करणी का सै, करणी तो करणी पड़ेगी। करणी करे बिना तो तमे देख चाल के उरे नहीं आओ, तो या भी करणी का ही मार्ग सै। तमे उरे आए तो यो चाल के आए नहीं। कोई भी चीज हो तो उसमें भी हमें कराएं तो सां। अरे यो तन्नै भेद बता सतगुरु, यो कर, यो कर, इसमें ओ सौदा सै, ओ सौदा दिया सै तन्नै, इस बरगा नफा नहीं सै, किसे चीज में नफा कोनी सा। यो नफा ए नफा सै, कदे तेरे घाटा आवे कोनी। घाटा तो गेरण लाग रहे सैं, तेरे पांच चोर इसे लाग रहे सैं, तेरा माल तो लुट्टण लाग रहे सैं, तू न्यू कह सै मैं पूंजीपति सूं। के पूंजीपति सै, कांकरां नै कट्ठी कर ले, चाहे एक पासे धन नै गाड़ दे, के काम आया? अरे हीरे जवाहरात तू खोण लाग रहे सै, तेरा सांसा रूपी पूंजी ल्याया था, वा लुटण लाग रही सै। इसती समझ के राख, इसका ध्यान कर। ए इंसान सोच, तैं के काम करण आया था, तू के न्यू आया था, बहुत सौदा लेके आया था। अर हमें लुटाण लाग रहे सै, माणस चोळा मिल गया, इस तै ऊपर उत्तम चाहे देख लो संसार में किमे सै कोनी। इंसान चोळा मिलणा है कठिन सै, इसमें म्हारा मान सै नहीं, यो कोनी आण दे इस जगह। मैं ओड़ै सेवा कुकर करूँगा, मैं ओड़ै सत्संग में कुकर बैठूँगा, मेरा ओड़ै के काम सै? ए इंसान, तेरा काम ही यो था, यो है काम था, यो है करण आया था, यो कर रह्या सै। यो करदे करदे तैं कहा नहीं, जप करदे, तप करदे, जोबन चल्या जाओ। तप करदे करदे जोबन चल्या जाओ, बेशक तै चल्या जाओ। दान करदे करदे धन चल्या जाओ, बेशक चल्या जाओ। हैं? और सत्संग करदे करदे प्राण चले जाओ, बेशक चले जाओ, उसके तीनों गए मत जाण। अरे गए कोनी, तीनों काम में ले लिए तैं। हैं, कहा नी, बिसियो सन जोबन गया, द्रव्य गया मत पान, प्राण गए कुसंग में, तीनों गए नदान। इंसान नदान ये सै, ये हुए जाएंगे। देख लो किसी के भी आज ताईं कोई साथ में ले गया, हमें के ले जावांगे, ले जावांगे, हमें सब कुछ ले जावांगे। जिसने राम का नाम मिल गया, और के मिलेगा? अरे राम नाम की पूंजी जिन बोई थी, उनका तम गीत गाओ सो, वो चोळा तमनै भी मिल रह्या सै, वो सतगुरु तमनै भी मिल गया। फिर करो, करणी का मार्ग सै, यो करके देखो, जिस दिन पता लागेगा इंसान तेरे में वा पावर सै, वा पावर सै, सबने करया था, वा पावर ही तो जगाई थी। जगाओ कुण गा? सतगुरु जगाओगा तेरी पावर नै, तेरे पर नहीं जागेगी। तैं तो भेड़ बण्या हांडै सै, मेरे पर कोनी बण्या, क्यों कोनी बण्या, किन कोनी करया? यो मन तन्नै बहकावै सै, मन बहकाया ना लागै इंसान। यो मन तन्नै एक डिंग धर दे साथ लालच गेरेगा, लालच देगा तन्नै, लालच में फिर तू बहक जेगा। लालच नै तन्नै छोड़ना पड़ेगा, बिसिया तै मुंह मोड़ना पड़ेगा। फिर सतगुरु में जोड़ देगा नी तेरे, देखिए फिर फूल सा खिल जेगा, कदे उदासी का काम कोनी आवे। टोटा का तो तेरा कोए काम में कोनी रहे। टोटा किस चीज का सै, हमें करदे कोनी, यो टोटा सै। अरे नफा ए नफा सै, राम का नाम बरगा नफा किसे चीज में ना तो मिल्या तन्नै ना मिलेगा। फिर बखत सही, बखत काढै है तू, बखत काढै सै, किसका बहकाए में लाग रह्या? इस मन का बहकाए में लाग रह्या सै। यो मेरा बेटा सै, यो मेरा पोता सै, यो मेरा धी सै, यो जमाई सै, यो मेरा भाई सै, यो परिवार मेरा कोड बड़ा परिवार सै। अरे तेरा परिवार तो एक भी कोनी, तेरे साथ एक भी कोनी जा। कोई किसे के साथ गया? कोई तेरा दुख तकलीफ आओगी परिवार में, चाहे सारा परिवार आ जियो, कोई बटा सकेगा? हाँ, तेरा परिवार तो यो सै, यो सतगुरु जिसनै मिल गया, परिवार असली यो सै, ओ सै तेरा साथी, तेरा दुख नै भी बटावैगा, सारी चीज नै बटावैगा, तन्नै तो तकलीफ होण तै ओ बचावैगा। उसका पल्ला पकड़, ओ तेरा परिवार सै, ओ तेरा रिश्तेदार सै, माँ बाप भाई बंध, ओ सै। उसकी लड़ ना छोड़िए, दुख तकलीफ आवैंगी तेरे में, परीक्षाएं होंगी, मिनट मिनट में, पग पग में तेरे खड्डे आवैंगे। फेर खड्डे में पड़दे सातर तू ओड़े बहक जेगा नी, पड़्या ना रहिए। सतगुरु नू कह सै, फेर काढ दूंगा मैं तन्नै। क्यों इस रस्ते चलदा रहिए, आवैंगे खड्डे। क्यों, किसके सै? हमारे करियोड़े सै, कर्म सै वो सारे। म्हारे कर्म ही आगे अड़ै सै, कर्म ही हमें, कह नी, पूर्व पिछला भाग आण मिले फागण में। अरे म्हारे कोई पिछले कर्म थे, वो आण मिले थे फागण में, आण मिले थे उनके। आज भी आया संसार में, वो करके गए सैं, करके गए सैं। तो इंसान इसी बात नहीं सै, तू भी कर सकै सै, कर सकै सै। तन्नै सारी चीज मिल रही सै, इसते ऊपर मिलेगा के? तो जो आया सै, उन्नै करके दिखाया, तकलीफ तो होई सै, तकलीफ होंगी, किसनै कोनी होई संसार में? जो आया उन्नै तकलीफ होई। तकलीफ नै तकलीफ तू मान्नै कोनीगा, तकलीफ नै तकलीफ मान्नै कोनीगा। तन्नै पता लाग गया जो तेरे कर्म का खेल सै, कुक्कै नीगा तू, कुक्कै होए सै, कुक्कै होए सै, उन्नै पता ए कोनी। यो मेरे गैल क्यों बण्या, यो मेरे गैल क्यों होया, क्यों के होया? यो तेरा करया होड़ा था, खड्डा खोद्योड़ा था, यो होगा, कोई रोक नहीं सकदा। आज ताईं ना किन्नै रोक्या, ना रुकेगा। हाँ, जिद नू बताओ, राम कृष्ण बरगे आए थे, ओए कर्म तै कोनी बचे, हमें कौन बाग की मूली सै, हमें बच जावांगे? हम नहीं बच सकते। कर्म तो करना पड़ेगा, कर्म प्रधान सै। तू इसा कर्म करके जा, तेरे काम आवैगा। इसा कर्म करके जावैगा तो तेरा फूल सा खिल्या रहेगा, तेरे में उदासी नहीं पावैगी। उदासी किस चीज की सै? उदासी किस चीज की सै? उदासी सै म्हारे कर्मां की। म्हारे इसे इसे कर्म जाए आजे हैं, आगे अड़जे हैं, तो ओ हमनै तंग करै सै। ए इंसान, भरोसा करके नै अर तू लाग्या रहिए। देखिए, आगे आगे तेरा रस्ता खुलदा जागा, ओ खुल जेगा, तन्नै फूल सा खिल्या रहेगा, कदे उदासी का काम ए कोनी आवै, तन्नै किसे पर भीख नहीं मांगणी पड़ेगी, तन्नै दातार बणा देंगे, वो खजाना देंगे, सतगुरु देंगे। और किसे पर खजाना नहीं सै, यो कदे न्यू सोच दे हो, सब किमें भिखारी सै, सतगुरु का मिल गया तो तमनै दातार बणा देगा। वो है दातार सै, जगत भिखारी सै। क्यों? जगत पर वो सौदा कोई नहीं, उन पर सै वो सौदा। वो सौदा के? राम का नाम का सौदा है। वो सौदा देगा तन्नै, राम नाम धन खेती। अरे तू मूर्ख, बोई क्यों नहीं अगेती? अरे दिन दिन पछेती होण लाग रही सै या तो। अरे कद तो बचपन था, कद जवानी थी, धोले आगे, ये तो कुछ कर ले। अरे ये तो कर ले, अरे टेम लिकड़ जेगी तो फेर कौन कहेगा कर ले? कोई भी कोनी कहेगा। सतगुरु तेरी आवाज शक्ति जगावैगा, तेरे में सूती पड़ी है निकार शक्ति, तेरी सारी जागृत सै, हैं, अर ओ सै नी, ओ म्हारी सूती पड़ी सै, ये है शक्ति सै नकारत, ओ तो हमनै सत्संग में भी कोनी आण दे, ना बैठण दे, ना आच्छे काम करण दे। अर जिसकी जागगी, वो के करेगा? यो आच्छे कर्म करेगा। फर्क इतना सा बदल जेगा, मन वो ही रहेगा, मन भी पलट जेगा। मन तो एक सै, चाहे विषयां में लगा दे, चाहे हर की भक्ति कर ले, एक ए बणेगा, दूसरा नहीं बण सकदा। कदे न्यू सोचो, दोनों हाथां में लाडू ले कोनी हो रहे, चाहे तो हर की भक्ति कर ले, चाहे विषय कमा ले, एक बणेगी। हैं, तो तुम भक्ति क्यों नहीं कर ले? वो आवैगी तेरे काम, वो काम इसी आवैगी, तन्नै न्यू बेरा पटेगा, तन्नै हल्का होंदा जागा। चाहे कोई भी चीज हो, हल्की होई, वा ऊपर नै उठी सै। म्हारा वजन किस चीज का सै? वो हमनै कोनी बेरा, म्हारा वजन सै के? म्हारा सारा कर्मां का वजन है। हम ऊपर नै उठ नहीं सकते, हम ना सोच सकते, ये कर्म नीचे नै खींचे हैं। ऊपर नै डला मारेगा तो नीचे नै आवैंगे। क्यों? ये कर्म सै, पाप कर्म के बेरा नी कद के आयोड़े सां हमें, कद के आयोड़े सां। हमनै न्यू ए कोनी बेरा, जाकर आखिरी जन्म होंदा तो यो बेरा नी कै बारी कड़े पावां रामे नहीं, को तो आखिरी मृत्यु नहीं, कोई आखिरी जलम नहीं, यो तो सिलसिला चालदा ए रहेगा। ते मुक्त हो जाएगा उस दिन बेपरवाह, ते आपे तेरा सारा कर्म उतरदा जाएगा अर हल्का हो जाएगा। फेर तन्ने पता लागण आ जाएगा, इंसान तैं तो बोझ मरया हांडे था। किसका बोझ मरया? कुणबे का, किसका? परिवार का, धन का, जमीन का, जायदाद का, कौड़ियां का तो गल्ला पड़ रह्या सै। लाला की हमने कदर ए कोनी, हमें लाल खोण लाग रहे सां। यो हीरा सै, हीरा ने तरांच द्याणी दर्द होगा। हीरा सै, इसती तरांच द्याणी दर्द होगा, चाहे कोई भी चीज हो। सतगुरु या कह सै, देखिए मार पड़ेगी, मार पड़ेगी जित तेरी समार होगी। हैं, फिर घबरा ना जाइए, घबराण कोन दे। सतगुरु कुम्हार सै, ऊपर तो मारे तो तले सार भी सै। हैं, घड़े ने फूटण कोन दे सतगुरु, बहकण कोन देगा। न्यू सोच ले, बांह सतगुरु ने पकड़ाणी पड़ेगी। हमें पकड़ा राखी सै किसने? देख ल्यो, संसार ने बांह पकड़ा राखी सै। ए इंसान, सतगुरु ने बांह पकड़ा। फेर देखिए तू बेपरवाह सै, किसका गुलाम सै तू? गुलाम बण्या हांडे सै संसार में। हैं, तेरे में वा वस्तु है कि न किसी गुलामी। गुलाम हमें डर सै, म्हारे भय सै। भय किस तै सै? संसार तै भय सै। सतगुरु तै डरण लाग जे तो बेपरवाह हो जाएगा तू। डरना किस तै चाहिए? सतगुरु तै डरना चाहिए। सतगुरु के कह सै, तुम डिंग डिंग पर डरिए क्यों? तेरी डिंग किन्ना टिका सै, ओ ध्यान लगाइए तू। ओ ध्यान लगाइए, देख, ओ ध्यान सै, हमें कड़े चालां, कड़े उठां, कड़े बैठां, हमने बेरा ही कोनी। अर फेर न्यू कहो, हमारा ध्यान सै, ध्यान कड़े सै? ध्यान, ओ ध्यान लगा तू, ओ ध्यान लगा, जिसका यो ध्यान लाग गया सै, वो बेपरवाह होए सै। हैं, जिसका यो ध्यान नहीं लाग गया, वो भाई संसार के मन में विचरते हांडे सै, विचरते हांडे सै। ए इंसान, तन्ने या मौका मिल रह्या सै, बहके ना, बहके ना, तू टिक जा, थिर हो जा, थिर होए की कौड़ी दो आने मिल जाएंगे, डिगे के कुछ भी कोनी। सतगुरु के कह, तू टिक जा, तेरे विचार टिक जाएंगे, जिदे टिकेगा। टिकण कौन देगा? तेरे विचार टिकण कौन दे? तन्ने सत्संग में तभी निन्ने ख्याल ले जाएंगे, खींच ले जाएंगे। क्यों? तेरा ख्याल ए कोनी, तेरा ध्यान ए डिग रह्या सै। ध्यान ए तो लगाणा सै। सतगुरु न्यू कह, तू ध्यान लगा के सुण। हैं, तू ध्यान लगाओगा, ध्यान किस चीज का लगाओ सै, वो ध्यान करिए। फिर तन्ने ध्यान का पता लागण लाग जाएगा। इंसान, ध्यान तेरा और ए कड़े था। के घंटे, 2 घंटे बैठ लिया, के बैठ लिया, तन्ने सतगुरु मिल गया, सारा काम बन गया तेरा। शब्द भेदी सतगुरु मिलणा बड़ा कठिन सै, कदे न्यू सोच दे सतगुरु को नहीं मिला है। जिसने मिल गया उसका कमी के रहेगी? सतगुरु मिल गया तो लेखा निमड़ गया। अरे तन्ने वो खेल दिखा देगा, सतगुरु दिखा देगा, पूर्ण दिखा देगा, बाकी क्या पर नहीं सै यो सौदा। पूर्ण यो खेल दिखा देगा, कुरली पर महल बना के दिखा देगा, अर पांगळ्या पर पर्वत पर चढ़ा देगा, आंध्या पर मोती पुआ देगा, सतगुरु पुआ देगा। हमाने कोई भी कोन जाण्या करता, सतगुरु की दया सै या। सतगुरु की दया तै कौन सो, हमने कदे शब्द बाणी भी कोनी सीखी, ना आरती बीनती सीखी, कुछ भी कोनी सीख्या। एक सतगुरु सीख्या था। हैं, मन्ने न्यू कोनी बेरा था, यो काम करना पड़ेगा सत्संग का, इस चीज का। मन्ने तो सोच्या कोई भाई, म्हारे दो प्रेमी थे, उसका नाम ल्यूंगा मैं, बताऊंगा, सुल्तान। हम दोनों सेती रहा करते, दूसरे दिन सत्संग था हिसार में, तड़के सत्संग में चालांगे। बोले, यार तुम बैठ के तो देख ध्यान में, तेरा ध्यान लागेगा? म्हारे ध्यान के लागेगा यार, मेरा कड़े ते लागे था। बोला, तुम देख, कुआड़ मार के देख। मन्ने कोनी बेरा था, मन्ने सोच्या मेरे हुआ लागी। लागी, लागी का मार्ग सै, नहीं कहा नहीं, लागी का मार्ग और सै, लगी चोट कलेजा करके। कोई चोट लागी ओड़ी थी मेरे, हुआ है चोट लागी। देख तू, अरे मासूम समाध लाग जेगी, भजन बन जेगा, मन्ने के बेरा था। फिर मैं यो कह के बैठा था, भाई दाता तू मेरा सै, मैं तेरा सूं, यो परिवार तेरा सै, यो रिश्तेदार तेरा सै, मेरा तो सै नहीं, और तू सै, मेरी इस चुबारे में तै अर्थी काढ दिए। ना रोटी खाऊं, ना पाणी पीऊं, कुछ भी कोनी करूं, मिलो और चाहे ना मिलो, सारी जिंदगी का काम कर दिया है, या जीवन शरीर तेरा ए सै। तो मैं तो चढ़ने की ढील थी, मन्नै नहीं कुछ करया, कदे न्यू सोच द्यो, कुछ भी कोनी करणा, तू एक तरफ होके देख, सतगुरु आगे सै कोनी तेरे। फिर न्यू बात तो भक्ति कोनी हो, कदे न्यू सोच, करणी करणी पड़ेगी। सब किमें त्याग, त्याग सै के, कुछ भी त्यागणा कोनी। तू सतगुरु नै पकड़ तो ले करके, सतगुरु ए पकड़ेगा तन्नै, तैं कोनी पकड़ सकै फिर भी। क्यों कोनी पकड़ सकै? म्हारे में इतनी हिम्मत कोनी। सतगुरु नै बेरा सै, तैं पकड़ सकै सै इसती, इस पर काम लेणा सै। हैं, ते के देख, मैं न्यू कहूँ था रोटी कोनी खाऊं, पाणी कोनी पीऊं, मैं तो सवेरी पी लिया, सवेरी रोटी खा ली नी, सारी चीज कर ली नी। हाँ, 3 साल राख्या ओड़े, देख बात, कदे तो बणी में राख्या, कदे कड़े राख्या, कदे कड़े राख्या। क्यों, ओड़े के न्यारी भक्ति बणे थी, और न्यारी बणे थी ओड़े। ओड़े बणे थी, म्हारा मान टूटे था, म्हारा मान है बैरी। कोई तो न्यू कहेंगे, इसते बेटे काढ़्या सै, कोई पोते काढ़्या सै, कोई बहुए काढ़्या सै, यो मान सै नहीं, यो म्हारा मान टूटण की खातर सै। हैं, कदे न्यू सोच द्यो, महलां में कोनी छोड़े सतगुरु, तन्नै रोड पे ल्याओगा। रोड पर आण की हिम्मत हो तो त्यार सै सतगुरु, एक पासै इस हाथ तै दिए अर इस तै लिए, तन्नै दूर सै सतगुरु, दूर हम सां, दूर हम सां। हमें करणा तो चाहंदे कोनी, बात तो भक्ति बणै कोनी। हैं, नार विचार काढ़ दिया, और म्हारे तू करके तो देख। अरे सतगुरु तेरे तै दूर सकता है सै, जितने पता न्यू लगेगा, ये इंसान तेरे तो पहम था। सतगुरु तो तेरे धोरै था, अनसंग था। हैं, जिसनै भी खोज्या, जिसनै पाया सै, कोई भी इस मार्ग में लग गया, उनती कोनी पाया। ये लाग दे तो कोनी, हमें ढीला मस्ती करां सां। अरे सत्संग में आगे ठीक सै, थारा काम बण गया, कोई न्यू सोच तुम्हारी मुक्ति मुक्ति होगी, तन्नै सतगुरु मिल गया, के तन्नै करेगा तै? सब किमें हो गया। फिर करणा चाहो तो, देखणा चाहो तो करे, करणी का मार्ग सही हो। कोई भी आ संसार में उन्हें करया ए तो था, उनके दूसरे गीत गाणे तो बात कोनी बणे, उन्हें तो करया था। अरे तैं के करे सै, मेरा सतगुरु न्यू सै, मेरा सतगुरु ओड बड़ा सै, मेरा सतगुरु ओड बड़ा, काम के करे सै तैं? गीत गाणे तो भक्ति होगी, दूसरे पत्थर चाटणी सै, कदे न्यू सोच, दूसरे झूठण ठाणी सै। करके देख, करणी का मार्ग सै, करेगा वा कहोगा, सतगुरु या दौलत दे सै, न्यू कोनी देंदा, तन्नै भीख मंगा बणा देगा, दातार बणा देगा, किसे का गुलाम नहीं छोड़ेगा सतगुरु। सतगुरु वा चीज दे सै। अरे वाल्यो, सतगुरु आ रह्या सही बखत का, थारे बरगा सतगुरु नहीं मिलेगा। सब का ए बड़ा सै, न्यू कोनी कहंदा मैं कोई छोटा सै किसे का। जो भी आ संसार में सबका बड़े सै, जिसनै भी मिल गया उसकी पूरा मान लो। फिर थमनै तो वो वस्तु मिली सै, और तो कड़े मिलण नै कोनी बारी। वा मिलगी, फिर धोखा किस चीज का रे? करके देख, करणी का मार्ग सै, करेगा, ज्यों तैं इस रस्ते चालदा जागा, तेरे रस्ते खुलदे जांगे। फिर देखिए, अड़कल नहीं आओगी किसी चीज की। अड़कल किस चीज की सै, हमें करना कोनी चाहते। अड़कल या सै, कर्म अड़े सै म्हारे। हैं, तू कर्मां नै साफ करने पड़ेंगे, चाहे कोई भी आया कर्म करेगा नहीं, जो करे सै वो तो भुगतेगा। गेहूं बोई सै तो कणक काटणी पड़ेगी, तो जौ नहीं काट सकता। तो कटेंगे इस नाम का प्रताप के नहीं, मोटे जब तक जानी तो झीने कैसे जां। अरे मोटे कोनी गए सै, वो मोटे जिद जाएंगे, गुरु भक्ति कमा तू। गुरु भक्ति सै के, गुरु का वचन मानना। गुरु पर नोट चढ़ाणे कोनी, गुरु के पैर दाबणे कोनी, गुरु का वचन मान लिया तो वा गुरु की भक्ति सै। वचन तो मानना ही कोनी, चाहे जाए जाओ, वचन नहीं मानेगा तो के काम आया? जो भी आया था उन्हें गुरु भक्ति करी थी, नाम भक्ति तो पाछै होगी, पहली गुरु भक्ति तो कमा तू। मोटे तेरे सारे जाले जांगे, फिर झीने कैसे जां? झीने के म्हारे विचार सैं, झीने और किमें कोनी, झीने म्हारे विचार, विचार कूकर रोकेंगे? तो तात नाम की भक्ति कमा तू, उसका सुमरण कर, ध्यान कर, पाछै करिए। पहली तेरी सफाई करिए, जिस तरह हमें खेती साफ करां सां, बोवांगे, कितने बान करां सां। देखो, जिद हमें कणक बोवांगे, उसका मैं सेती दूब कोन जामै। क्यों? दूब काट दीनी तनै, बाह के, बाह के नै। या दूब कुकर लिकड़ेगी? गुरु के दर्शन करोगे, गुरु के वचन सुनोगे, गुरु के बात मन मानोगे। मानोगे नी, जिद या दूब लिकड़ेगी। हैं, फेर इसमें तू नाम का सुमरण करिए, फेर पहली ना करिए, कुछ भी ना करिए। यो कर, यो कुकर का मनेगा, यो मन करण कोन दे। न्यू कह देगा, ओड़ के रोज की रोज जाया जा, रोज की रोज कोन जाणा तनै, तू वचन तो मान लेगा। जाण की सतगुरु दूर सै, सतगुरु तेरे धोरै सै। तू वचन तो मड़ा टेढ़ा चालेगा, जिदे याद आणा चाहिए सतगुरु। अर फेर हमें करी द्यां सां नी, फेर न्यू बताओ सतगुरु काम के आया? बोले, मेरे पर तो यो मन गया। फेर मन गया तो तू कड़ै था उस टेम पर, ध्यान था तेरा? ध्यान यो लगाणा सै। जै अगर तेरा यो ध्यान लागण लाग गया, सतगुरु या कर, इस ध्यान नै पक्का कर तू। इस ती पक्का कर लेगा नी, फेर वो ध्यान तेरा धक्के ते लागण लाग जाएगा। बैठण की जरूरत कोन सै, चाले जाइए, बैठ्या रहिए, कुकर करिए, तेरा ध्यान लागेगा। नहीं इतने ते किमें भी करे जाइए, ध्यान कड़े ते लागेगा? ध्यान म्हारा दूसरी जगह सै। म्हारे कामी हम, क्रोधी हम, लोभी हम, मोह में फंसे हम, न्यू बता ध्यान कुकर लागेगा? इंसान टेम मिल रह्या सै, इस बरगा बखत नहीं मिलेगा। फेर तेरा धोखा रहेगा, मन्नै सतगुरु मिल लिया, ना तो रहेगी दूर है। मन्नै माणस चोळा मिल जे, एक बारी मिल जे, तो यो कर्म मैं कर ल्यूं, कोनी मिले फेर। काठ की हांडी एक के बार चढ़्या करे सै, काठ की हांडी एक बारी चढ़गी, फेर के सै? हैं, तू कर्म करया जा तो ई माणस चोळा मिल रह्या सै, इसमें कर्म कर। किसे कानी ना ख्याल करे तू। कौण करे सै के, कौण करे सै, तन्नै के ठेका ले राख्या सै उनका? तू कर्म कर, तू कर्म करदा जा, तेरे पर सतगुरु राजी होगा। इस तै राजी होगा, कदे न्यू सोचो, हमें के कर्म करां सां, हमें कर्म के करण लाग रे सां, हमें धर्म म्हारा कुकर बणेगा, या बताओ। कर्म करो, देख कितने भंडारे लागण सै, किस तरह प्रसाद लेवण सै, यो कर्म में तो बोया जा सै, ध्यान में तो कोनी बैठ्या जांदा, यो के हो सै, यो सै ध्यान। इसका ध्यान था जिद यो काम करया, ध्यान नहीं होंदा तो काम यो कुकर करे, अरे और भी करण लाग रे सो, ध्यान था। ध्यान नै इसती पक्का करिए, देखिए, फेर तन्नै ध्यान का पता लागण लाग जाएगा। सतगुरु या वस्तु देण लाग रे, इस तरह महाराज जी कदे भी न्यू कोनी कही थे। महाराज जी तो उस टेम तो न्यू कहा करते, 2.5 घंटे बैठो। इब जीव में कड़े त्याग सै, टेम आवै सै जी, समय पलटदा जा सै। कदे न्यू सोचो, कहानी पिछले ही धारा टेका, जिन हम आंख नहीं देख्या, आज हमें उनके गीत गाए जाएंगे, ओ न्यू करया करदा, उस तरह करांगे तो कुछ भी काम कोनी आओगा। ई बखत का के कस है, बखत का कस ओ कर, ओ कह सै तू कुछ भी ना कर, सुथरे कर्म कर। बखत का यो कह सै, सुथरे कर्म करदा जागा, तेरे अगत में वो लिखत होंदी जागी। अगत में लिखत हो देगी, तेरा यो जीवन भी बन गया, यो भी बन गया। कहानी कोई तो अगत सुधारे, कोई जगत है। तेरा जगत ही न्यू सुधरेगा तो अगत कुकर सुधरेगा, या बता। पहली तू जगत सुधार, जगत सुधरेगा, अगत तेरी आपे बणदी जागी। कहानी पहली बणै पराल बदल, पाछै बणै शरीर। शरीर तो पाछै बणेगा, पहली तेरी पराल बदल लिखी जा सै। तो सतगुरु या सीख दे सै, ए इंसान तू भरम में सै, तू माया की पट्टी बांध राखी सै, मैं कर कोनी सकदा, तू कर सकै सै। कर सकै सै, किन कोनी करया? जो भी आया था इंसान चोळ में तो आया था। फिर आज हमें न्यू क्यों कहा, म्हारे पर कोनी बणे, उस टेम तो कोनी बण्या करदा। हाड में प्राण होया करदे, बेरा निकल लाख लाख बरस की उम्र होया करदी। इब तो अन्नमय कोष है, अन्न नहीं मिलेगा तो तेरा तल मिला जाएगा तीसरे ही दिन। हैं, पहली अन्न खा, अन्न किसा खा? शुद्ध अन्न खा। शुद्ध अन्न खाओगा तो मन शुद्ध हो जाएगा, मन शुद्ध हो जाएगा तो बोले केगा? शुद्ध ही बोलेगा। जिद हमारी बोल चाल में फर्क क्यों सै? हमें अन्न इसा ए खावां सां, कोए है कड़े का खा लिया, कोए है कड़े का खा लिया, कोए है कड़े। सतगुरु न्यू कह सै, अन्न में को न सुधार तू। यो साधु महात्मा के कोई या थोड़ी सै, उनके बाणी में वजन क्यों सै? उन्हें अन्न सुधार्या था। अन्न सुधरेगा तो मन सुधर जाएगा। मन काबू आ गया उसके, मन इसी चीज तो सै कोनी, न्यू तो काबू आव कोनी, किसे के कोनी आ, जुगत बतावेंगे सतगुरु। जै यो काबू नहीं आया नी, तो तेरा सारा खेल डोब देगा, यो मन डोबे सै। इसती ल्या क्यूकर, इसती तू एक ध्यान में बैठण की तो छोड़ दे, हमारा दिन में भी एकांत करांगे तो भी कोनी जकले। इसती जाण दे, कड़े जा चाहे, इसका गले हो ले। यो रिश्तेदारियां में जा लेगा, छिकले चाल, ओड़े चाल, फलाणी जगह चाल, धिकड़ी जगह चाल, तै एक जगह टिक्या रहिए, उठिए ना। तेरी रहणी बनाओगा सतगुरु। देख, मन जागा, कै दिन जागा यो? कहानी दौड़त दौड़त दौड़िया, जहां तक मन की दौड़, दौड़ थिर होया भाई, यो दौड़दा दौड़दा थक लेगा, जाणे यो तो उठे कोनी। ओ यो कब वो करिए ना तू, कदे कैसे के कहने ते चाल ओड़ सी बात मारांगे ना, बात नहीं माननी, एक जगह टिक जा। कहानी रहणी के मैदान में कहणी आवे जा, कहणी पीसे पीसणा, रहणी बैठी खा। ए इंसान, तू रहणी बना। सतगुरु तने या विधि बतावेगा, तू चालेगा जिद बतावेगा। म्हारे काना में जूं में कोन चालदी, हमें कुकर मनावांगे या? मनावेगा जिद तू उनकी वचन मानेगा, तेरे कोई वचन लागेगा। वचन एक भी लाग गया तो जीवन सुधर जाएगा। जो भी आया था उनका एक एक वचन तो लाग गया था, लाख कोन लागदे। सत्संग में कितने कहे जा, एक वचन भी लाग गया ना तो तेरा बेड़ा पार हो गया। जो भी आया था उनका बेड़ा पार न्यू होया था, एक वचन मान्या था। बलख बुखारे के के लाग गया था? एक वचन ने तो लाग गया था, बांदी का बोल लाग गया था। हैं, चाहे कोई भी दे ले, धन्ना भगत का के लाग गया था? एक वचन ने लाग गया था। बोल्या सालम ग्राम, बोल्या यो सालम ग्राम के कर देगा? बोल्या यो सब किमे कर देगा, सब किमे कर देगा। हाँ, तो उसती के बेरा था, भोला था, भोला ने मिल्या करे सै कदे नहीं, स्याणपत ए तो हमन डोबे सै। जब मन्ने भी न्यू बेरा हुंदा नी, यो चढ़दे साथ न्यू के मिलेगा, और मन्ने सोचा मिलेगा, हैं, मन्ने न्यू बेरा था कि यो सारी जिंदगी का काम सै। मैं सही बात बताऊं, मन्ने न्यू बेरा हुंदा, यो काम तन्ने करना सै, मैं नहीं करूं रे। इस काम में बहुत कठिनाई सै, इसमें सब किमे सहनी पड़े सै। बेरा नहीं कौन कौन, दो आन्या का आदमी कोनी, वो भी बेरा नहीं के कह देगा। और उसकी ओटण की हिम्मत हो तो इस मार्ग में आइयो, नहीं कोनी, उनका मार्ग सै जो आपके घर जाना सै। सतगुरु बांह उसकी पकड़ेगा। आ प्यारे, मैं समझाऊं रूप हमारा न्यारा, मैं तन्ने उस रूप का भेद दूंगा, यो भेद देख ले और जगह नहीं मिलेगा। फिर तन्ने वा गली खोल देगा तेरी। सतगुरु तेरे आगे पाछे सारे सतगुरु, सतगुरु का खेल है यो, कदे न्यू सोचते हो और किसे का कोनी। यो सतगुरु आ रह्या सै, सतगुरु का एक खेल सै। यो तन्ने भेद मिलण लाग गया, तै गदगद होण लाग जाएगा। किसे चीज की तेरे कमी कोनी रवे। कमी के सै? म्हारे बिचारा की कमी सै, म्हारे बिचार ढीले हैं। हमारे मने कोनी रे, मनेगा, दे ही रही तेरे कितनी जोर की। हैं, विचार ढीले ना छोड़, करे क्यों ने, करण नहीं करे। किसे ते डरे ना डरे, सब भाइया ते, बंदा ते, कुटुंब ते, कबीले ते, इन ते डरे है ते। सतगुरु तेरी शक्ति जगावे सै, इंसान उठे, उठ के चालेगा, जित तन्ने भगदड़ पड़ जाएगी। किसे की, कोई भी आया संसार में, किसे कानी देख्या है कोनी, मुड़ के नहीं देख्या, सतगुरु या चीज देगा तन्ने। तन्ने मुड़ के नहीं देखण देगा, फिर तन्ने तेरा पता लागण आ जाएगा, इंसान तन्ने तो काम में यो करणा आया था। फिर वो क्यों देखेगा मुड़ के, आगे के आगे चाले जागा, रास्ता तेरा देखे खुलदा जागा, और सतगुरु तेरा मदद हुआ मदद देगा। संसार नहीं देनिया, संसार के दे देगा मदद, या बताओ। संसार पर सै के, हमें या मांगांगे, हम मांगण के जावां सतगुरु पर, देखो या चीज नहीं मांगण जांदे। हमें बेटे पोते धी जमाई भाई, म्हारे ब्याह हो जे, छोरा हो जे, पोता हो जे, यो मांगांगे। अरे ओ था, मतलब बाजिंद, बाजिंद था, उसती एक ऊँट देख्या था मर्योड़ा। बाजिंद कै उसका भी एक अजरज होया था। बाजिंद न्यू बोल्या, "अरे यो के सै?" बोल्या, "ऊँट सै।" बोल्या, "ऊँट है?" "हाँ।" बोल्या, "यो मर गया रे।" "यो मर गया? इसके कान भी रहे, हाथ पैर भी रहे, सारा सौदा।" बोल्या, "और यो बोलण आला सै, चालण आला था, वो कोनी रह्या।" बोल्या, "अच्छा, तो इस तरह मन्नै भी मरणा सै?" "हाँ, मन्नै भी मरणा सै।" राजा था उसे टेम, छोड़ दिया, सब किमे छोड़ दिया। वा भगती करी बाजिंद नै। खुद मालिक कह सै, "बाजिंद, मांग, मैं तेरी भगती पर खुश हूँ, मांग।" बोल्या, "द्योगे?" "हाँ, द्यूँगा, मैं तन्नै देण नै हारया सूं।" बोल्या, "आपे चाहिए मन्नै तो।" दाता पर दाता ए मांग लीन्या। बोल्या, "मन्नै इन दाता की दात की जरूरत नहीं, मन्नै दाता की जरूरत है। सतगुरु पर सतगुरु मांगिए, देखिए तेरे पास में पावैगा।" फिर पावैगा बहुत कठिनाई तै। कठिनाई क्यों सै? म्हारे करण की ढील सै, जिद कठिनाई सै। जै कठिनाई नै कठिनाई नहीं मानेगा, इस बरगा सस्ता सौदा सै ही कोनी। सस्ता सौदा कर देगा सतगुरु तन्नै, क्यों आगे आगे चालेगा सतगुरु, दिखेगा तन्नै चालदा, जिद करेगा। अरे भामा नै आगे आगे के मुश्किल दिखण चालदी, मैं यो करूँगा तो मेरा तो यो रह गया। उन कानी तो मुँह मोड़ना पड़ेगा, सतगुरु में जोड़ना पड़ेगा जी। देखिए तन्नै न्यू बेरा पटेगा नाम के चीज सै। अरे नाम तो जिसनै मिल गया वो तो बेड़ा पार हो गया, वो मालो माल सै। नाम अनाम सै, उसका कोई नाम कोनी। जिन भी प्रगट करया, कह्या नहीं, सब वस्तु घट में धरी सै। सारया के घट में वा वस्तु सै। किने गुप्त पड़ी सै अर किने प्रगट करी सै। प्रगट करी सै उनके जिक्र सै। उन्हें यह वस्तु प्रगट करी थी, प्रगट करके दिखाई थी, उन्हें काम करके दिखाया। संसार उनका चाहे कितना भी दुश्मन हो गया, परवाह नहीं मानी। मीरा बाई ने कोई परवाह मानी थी? मानी थी के? कोई भी आया, सबकी सह लीनी, सबकी दुख सुख। अरे इस संसार में आओ सै, राम के नाम पर का सौदा सै कोई? अरे प्रहलाद ने कितनी के दुख झेले थे, या देखो। ये दुख ने उन्होंने घबराया हो? घबरावे कुकर गा, उसती मालिक मिल जे सै। अरे वो जिदे कोनी घबरांदा, हमें घबरावां ही नहीं तो सा भैया तो नहीं, इनते नहीं घबराओ। तो सतगुरु का पल्ला पकड़, तन्नै सतगुरु तेरी वा आँख खोल देगा। तन्नै जिद बेरा पटेगा, इब मन्नै दीखदा कोनी किमे। अंधेरे में टोहवांगे, के दिखेगा? हम न्यू सोचां दिखे सै, नहीं दिखदा कोनी। दिख जांदा तो तेरी आँख खुल जांदी, बेपरवाह हो जांदा। हैं, उनकी आँख खुली थी, प्रहलाद की खुली, देख ले के काम करके दिखाया। ताते तेल में उबलदा दिखा सब नै। अर ओ न्यू सोचे, ईब मन्नै कह दे कोई जाऊं। क्यों, पहली उसती कीड़ी दिखा दी थी चालदी। देख, अरे ये कीड़ी चालण आ रही, लाल तंब का गंपी भरवा दीनी। हैं, पहली कीड़ी चालण, ये कोनी मरदी। अरे वो अगाऊ रस है, मालिक अगाऊ रस है, तेरे धोरै सै, हमारा विश्वास कोनी होंदा। विश्वास का काम सै और करनी तो तेरा आपे मन लाए जी। जा अगर तुम विश्वास कर लेगा, विश्वास करना हंसी खेल कोनी, बिपता आओगी उसमें, फिर डिगमगाओगा वो। क्यों, सतगुरु से कोई भी चीज हो, आप कानी कौन आन देगा? एक या कई बारी बात कही होड़ी सै, मतलब कोई न्यू बोल्या, मेरे खेत में मालिक आ रह्या सै। बोल्या, मेरे खेत में मालिक आ रह्या। तो बोल्या, भाई, बोल्या, दाता, मैं गाम ने दर्शन करवा दूं। रे बोल्या, के करेगा गाम का? तू रामदास ते दर्शन कर ले बेटे, जा बात कर ले जा। बोल्या, ना, चाहे कुछ भी करो, मैं इस गाम ने लिया आऊं। बोल्या, लिया तो जा भाज के। वो गया भाज के नै न्यू बोल्या, रे आ जाओ, मेरे खेत में मालिक आ रह्या सै, मेरे खेत में मालिक आ रह्या सै। हाँ, के गाम तो भाज्या भाई, मालिक कानी कौन कौन भक्ति करना, कौन कौन चाहंदा, होंदी कोनी, यो मन गेड़ दे सै। जी सब का करे सै, कोई नहीं सोचदा हो, भक्ति करना जी करे सै। फिर भक्ति यो मन कोनी होण देंदा। क्यों? मन उस बल लाग रह्या सै, जै उस बल लाग गया, फिर देखिए मन तन्नै भक्ति करवाओगा। मन ए तेरा परमात्मा का रूप बन जाएगा। ब्रह्म का अंश है, कोई छोटी चीज कोनी। यो भी दूसरा राम सै किस्म का। कहानी चार राम सैं, एक राम दशरथ घर डोले, दूसरे राम घट घट में बोले, तीसरे राम का सकल पसारा, चौथा राम त्रिगुण ते न्यारा। इन तीन गुणा का राम ने, या तो संतां ने यो बताया, तीन गुणा ते आगे चाल सार गुण में। ओड़े तन्ने कोहे भी लालसा कोनी रहेगी। कहानी नर इच्छा का इच्छा नहीं, कुर्म नहीं काया। साधो यो जगत किसने रचाया? तेरी तृष्णा खत्म हो जाएगी, तेरी लालसा खत्म हो जाएगी। ना तो तन्ने कोई चाह रहो पाण की, ना तेरे चिंता रहो खूण की। के खूएगा तेरा? सै और तेरे धोरे सै। खूया जिद करे सै दूर हो, ध्यान जिद करया करे सै कोई दूर हो, चिट्ठी उसके धोरे जिद गेरी जागी दूर हो, मालिक भी धोरे तो सै। जिद का नेड़े बोवे नेड़े निपजे, कटे काल जम फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया रे वासी, उस नगर का वासी। तू एक बारी भी हो गया नहीं, जिद ते मालो माल हो जाएगा। अरे मालिक तेरे, सब किमे तेरे पर सै, वा पावर भी तेरे पर सै। तू जगा उसती, फेर तन्ने पता लागेगा इंसान सब किमे ले जा। तू तो मुझे कांकरा के गले पड़ रहा था। तो सारा गाम ने सोचा, भाई चलो इसका खेत में मालिक सै तो, हैं, सारा गाम हो लिया। सारा गाम हो लिया तो गाम ते लिकड़दे साथ एक एक की नोटा की गड्डी बिछा दी। मेरे वर्गे ते तो शुरू में रह लिए भाई, नोट मिल गए, हो रख्या, इसते ऊपर राम किमे कोनी। आगे सीहोर गया और करड़े दे सौ सौ की गड्डी बिछाई दी। भाई मालिक के धोरा आवेगा, जिद नु थोड़ा भोला काम सै के, उस कानी दाने फांकेगा, उनमें उलझ जेगा, कारोबार फैला देगा। इतना कारोबार फैला देगा, मन्ने फुर्सत ही कोनी, मैं कुकर जाऊं। सतगुरु यो एक काम करे सै, कदे नु सोच दे, सब किमे दे सै। इन्नू कदे दो रोटी कोनी, तू मालिक का ना याद तो कर ले। अरे दो रोटी कोनी मिलेगी, मालिक मिल गया तो या कुकर जचेगी। वो तो दातार बना दे, राजा है जी, भीख मांगेगा तू। नहीं, अरे राजा गले दोस्ती रही तेरी, राजा मिल गया तो तू मंत्रिया ने किसी ने पूछण की जरूरत कोनी। सतगुरु या चीज सै। तो भाई आगन से चाले तो सौ सौ के की गड्डी फेंक दी नी। किमें बच दे को मरे थे करड़े वो ओड़ रह लिए। भाई और आगन सरके बोले, अरे छोड़ है, इनके ऊपर भी टप गए, करड़े थे वो। हैं, करड़े थे तो आगे लाला की बखार कर दी नी, कड़े जागा। तो भाई घणखरे ओड़ रह गए। कोठी, बंगले, कार, का फलाओ हो जैसे यो नुए तो हो सै। सत्संग करण लाए जैसे, इसमें, इस चीज में लाए जे है तो क्यों बैल तो जाए हैं छूटे, बैल छूट जे है तो धने होगा, धने होगा, वो धन में फिर कारोबार फैल जेगा, वो सत्संग की भी टाल कर देंगे। सतगुरु के करे सै, जिद कोई करड़ा हो जनी, वो सारिया का मैं को टप जे सै, जाए के देखे तो नू बोला, रे, तू ल्याया कोनी? बोल्या, सारा गाम आण लाग रह्या सै। बोल्या, देखिए, देखे तो सारा उल्टा जाण लाग रह्या सै। इंसान यो सै, कोहे जा सके सै, कोई साहिब का बंदा इन फंद्या ने तोड़ सके सै। सतगुरु तुड़वाओ तो टूटे, नहीं, नहीं टूट सकता। कदे नो सोच दे होगे, हम कर द्यां, के कर देगा? सतगुरु तने वह वस्तु देगा, वो खजाना देगा। हैं, हमें तो चार बात सीख ली नी, बात मान लागे, के धरिया सै इन बातां में? करनी कर, करनी का मार्ग सही हो। तू इन बातां ने मन का भटकाव मिट जेगा तेरा, सीतर हो जेगा, फिर तने पता लागण लाग जाएगा तेरा। तू दूसरे कानी ना बेरा पाड़े, दूसरे का के बेरा पाड़ना, या बताओ। दूसरा के करे सै ना करे, करण दे, तेरा ठेका सै। तू तेरा कर्म ना छोड़े, कर्म छोड़ दिया सै हमारा आपका। अरे हमें दूसरे कानी देखण लाग जावां, कमी या सै। या कमी मिट जे, किसे की भी मिटी थी, उनकी मिटी थी, जिसने आगे दिख्या था। सतगुरु दिखाओ सै भूतकाल का भी, भविष्य का भी, वर्तमान का भी। तो वर्तमान में के करे सै, वो भविष्य बनेगा तेरा, हैं? और भूतकाल में करया तो वो तने ही मिल रह्या सै, हैं? तीनों चीज का तने पता सै, फिर तू क्यों बहके सै? पिछला है कौन था तेरा सही, तो यो कुकर हो गया तेरा। अरे कुकर हो गया, गलड़ा ही कोनी रहा, किसे का कोनी रहा। यो तुम इसका गंफी क्यों हाली? यो मेरा सै, यो मेरा सै, नहीं सै तेरा। तेरा बहम सै, दो दिन की जिंदगी सै, तेरा गोत भी कोनी पूछणिया कोए, भाई बंद तेरा धोखा दे देंगे। आखिरी टेम में पता लागेगा, ये इंसान मैं बह के गया, मैं उकी गया। तो सतगुरु या तन्नै पूंजी दी सै, इसकी चौगुणी कर, इसकी चौगुणी करेगा, कह दे, इस कानी चालेगा जी, चौगुणी होगी, बेरा नी कै गुणी हो जाएगी। या करणी का मारे सै, करे जागा अर आगे नै चाले जागा, तन्नै भेद पटदा जागा, तेरे आए पर्दे खुलदे जांगे, तेरे खुलण आ जाएंगे। कदे न्यू सोचदा हो और के खुलेंगे, और का मन नहीं ख्याल करना, आपका ख्याल करना सै, यो ध्यान करना सै, ध्यान सै यो, ध्यान ना डिगण नहीं देणा। सतगुरु या कह, ध्यान नहीं डिग जे, ध्यान डिग जा तो धड़ंग दनी पड़ेगा। कोनी कंदे, सावधानी हटी, धड़ंग दनी जे घटना घटी। कोई भी चीज हो, वस्तु लिख राखी सै ट्रका के ऊपर इन पे, उनकी सावधानी तो हटे सै, म्हारी भी वा सावधानी हटे सै। उस टेम पर हमारे सतगुरु याद कोनी रंदा। जब उस टेम पर सतगुरु याद रवे, हमें किस चीज के तै पड़ांगे? पड़न आला सै कौन? माया रूपी संसार सै, इसका मैं खेल करके जागा। तू तो आया था नाच देखण, तू तो नाच दिखा बैठा है मैं इंसान। तै नाच देखण आया था इनका, तू पावर थी तेरे में, अर वा पावर मैं जगाऊं सूं, मैं तन्नै बार बार समझाऊं सूं। सतगुरु के धोरे जाइए, देखिए तन्नै मालो माल कर देगा। वा वस्तु इस संसार में नहीं सै, वो पारस मिलगी नहीं, चाहे कितना ही सोना बनाए जाइए, कितना ही बनाए जाइए, मालो माल हो जाएगा। जै तेरा ध्यान टिक गया तो। तेरा ध्यान कोन टिकदा, तेरा ध्यान बेरा नी किसी किसी चीजा में रह सै। या लुभाणी चीज सै उरे संसार में, ये लुभावां सै, उन कानी खिंचाव हो सै। म्हारा नू देखो, यो मन किन्ना खिंचाव कर रहा सै। जिद बेरा पटन लग गया तेरा ध्यान का, तेरा मन देख किन्ना खिंचाव करे सै, ज्यादा किन्ना करण लग रहा, और ध्यान लागेगा। या सतगुरु की दया तो बताओ, मन्नै नहीं बेरा क्या है का, मन्नै ना तो कोई करया ना कोई बात। मैं तो उनकी मौज ते कह दूं सो, मन्नै नहीं बेरा यो के तो कुआरे सै के ना कुआरे। मैं आप सुणू सो, कद ता मन्नै सोच दे हो इन बातां के, मन्नै के बेरा था। सतगुरु की दया तो कौन, सतगुरु यो करवाए दे सै। सतगुरु यो करवाओगा और फिर देखिए मालो माल हो जाओगे। तो हमें क्यों किसी के भिखारी बनोगे, क्यों बनोगे? दातार बना देगा, सब किमें देगा, तो हमारे मालो माल हो जाओगे। ए इंसान करके देख, माँ बाप की सेवा कर देगा, सब की कर गया। हैं, सासू ससुरे तो प्रेम कर लेगा, सब किमें मिल गया। हैं, तू नू बता और के सै? म्हारा प्रेम में तो कोनी यार, बहू सै मेरी, बेटी तो प्रेम इतना करा, बहू तो हमें खारी लागण लाग जे, घर में जूते बाजेगा और के होगा? उतनी संभलवा सारा सौदा, दो दिन पाछे खोसा ही नहीं की, पहली ये संभला दे, पहली संभला देगा तो निर्भय हो जाएगा, कोई चिंता है कोनी रहेगी, नहीं खोसांगे, देख लियो। या बित्ती सै मेरे में, चोखा मार चोखी आँख खुल गई रे, निर्भय हो गया रे, मरिया पड़्या था, यो ब्याजे कोनी पाटदा मेरे पर। मार गड़िया था, मैं सच्ची बात कहूँ सूं। हाँ, थामनै यो आजाद होण का तरीका सै, खूब तो बेटी मानो, अर न को ले बेटी कर धर, सारा काम हुआ, फूली फूली समाए जागी, सारी चीज का गंफी का लेगी, फंसगी, फंसगी हुआ है। हैं, नू कह के देख, मन ना कहाँ से बोला, तैं तो दिया छोड़, तेरे भामें किमें हो, मेरे भामें तो किमें हो, भाई मेरे प्यारे, यो मार्ग तो जिद मिलेगा। हैं, यो करणी का मार्ग सै, फिर करोगे तने आँख खुलदी जाएंगी। हैं, सतगुरु तेरे धोरा आंदा जागा। अनी भाई, लोवे कोनी सतगुरु, बहुत दूर सै, बहुत दूर कर राख्या सै, था तो नेड़े। हैं, तू नेड़े क्यों नहीं कर रहा? निपजा ले खेती, घण आओगी, फिर देखिए फसल बहुत होगी। हैं, तो सतगुरु की दया तो देख, 2-4 मिनट बोल्या तो उन्हें बुलवा दिन्या। हैं, उनकी दया ते जो कुछ बणै सो उनकी दया ते बणै सै। तो भाई, जिन भंडारा नहीं लिया सै प्रसाद लियो और आरती करते। राधा स्वामी।